सुनी सरकार मालिक तरौला पूछता निका सुनी सरकार मालिक ए राजा राजा पहिले बाघावा के भोजन करावे के पहिले बाघावा के भोजन करावे के सरपंच साहब अब तनी बैठिए जाए 2-4 मिनट खाली राजा कहले कि जब मन बा तब पहिले बाघों के व्यवस्था हम करब हाँ राजा कहले कि चुप रह चुप बाघ का कैसे व्यवस्था कर देब हाँ तू जीव हत्या ना करेला हाँ ऐसा धर्मी हुआ हाँ अब बाघ हो हाँ खैला बिना मर जाई हाँ लेकिन घास ना खाई खाई तमाशे खाई हाय हाय कि बघवा बाटे मोर उपास बाकी खाई नहीं बघवा बाटे मोर उपास बाकी खाई नहीं एकरा खातिर जाके मसावा ले आवे के पड़ी एकरा खातिर जाके मसावा ले आवे के पड़ी तो पहिले बाघवा के अरे भोजन करावे के पहिले बाघवा के भोजन करावे के राजा कहले कि हम जीव हत्या ना करो हाँ दूसरा का जान ना ले हाँ अपना शरीरिया पर अधिकार बानो हाँ हमरा सुभाष भी आशीर्वाद भेजले भैया के अपना स्वागत करी हाँ अपना शरीर पर अधिकार बानो हाँ हम अपन मांस खियाए हाँ साथ भैया ए भैया तनी बैठी 5 मिनट शांति हम अपन मांस खियाए हाँ साधु बाबा लोग कलश की ना ना बाघ हमर पुरान बा हाँ मुंह में को दांत नहीं खे हाँ आ तू पुरान भइल हाँ तोहरो मांस खाए लायक नहीं हाँ राजा कहले कि तब कही हाँ साधु बाबा लोग कलश की राजा उनके सुनले बन जा कि तार 6 बरिस के गो लइका बा हाँ कहीं 9 बरिस भी लोग कहेला हाँ तारे को 6 बरिस के लइका बा हाँ ना होई हाँ त अपना लइका का मांस खिया देता राजा कहले कि जाई हम वचन देता नहीं जाए कि अपना लइका का मांस हम खियाई हाँ लेकिन हाँ लइकवा खाली हमरे ना हो ना तनी एक बार रानी से पूछ लेवे आए हाय हाय रानी से तनी पूछ लेवे दी ऊ का कहता है किया हो रानी आज लेतना हम सकेता में ना पड़ रहे ना तू जना साधु बाबा आइल बालो हाँ अब ऐसा चीज मंगले बालो किया हो रानी अरे बहुत सकेता में हम आहो रानी बहुत सकेता में हम दुआरा पर तू जाना साधु लगे हो संगे एगो बाघ बाटे बहुत भूख खाइल हो आहो रानी आहो रानी कैसे बाची धर्म आहो रानी कैसे बाची धर्म के तू जना साधु बाबा आइल बालो संगे एगो बाघ बा हाँ और लोग के कहा नाम बा के हमने के अपना बबुआ के मांस बा के खिया दी जा हम तो हाँ कह दिले तहार राय जाने खातिर आइल बनी कि तू का कहता यही बतिया के हमने के फागू बाबा रही कीर्तन सम्राट उहाँ के कही कि का जाने बबुआ के तोहरा याद को बोआई कि ना
पर जब वो करा यारा चोली अखिया से लोरे रोकाई कि ना हम लइका के कोई नीदा तोहरा से दियाई ए स्वामीनाथ कह रानी जब रउआ वचन दिए देले बानी तो हमरो हामी बा बस रउआ से इतनी विनती बा एक खाली बबुआ से पूछ ली धन है रानी धन है रानी कली के जब रउरा हो कह दियनी तो हमरो हो बा लेकिन जौना लइकवा के मांस खियावे के बा ओकरो से तो पूछ लिया तो बबुआ से पूछ ल है ने आओ बबुआ आवा बबुआ ए लालगंज जी हसल जल है ने आवा आवा आई ताम्र ध्वज आई आवा है ने आवा लजात लखन हाँ तो ठीक बा चप्पल खोल अब चप्पल खोले गाँव में जइबा आवा ए बबुआ जी दुआरा पे दूगो साधु बाबा आइल बनी असंगी एगो बाग बा और पिता श्री वचन दे देले बनी कि उ बाग के ताहर मांस खियाई हैं जब राव पिता श्री वचन दे देले बनी तो हमरो हामी बा एमे ताहर का विचार बनत बोलो बबुआ जैसन बाबूजी ए भाई ये को जो जैसन माई बाबूजी का दे वाह वाह पुत्र हो गइल का फिर बाजार कर जाए के बा अब ताइल बार हैं हम जियत देखन तो बैठाइयो दे तरह के दोसर के हुआ ना तू बैठ तू काम लेके लेके जा तू आवत है ने आओ आओ है ने ए भाई ये जिला में ये कुल बगा चाहे छोड़ा तू आवा ना ए तो भागे लगल अब है ना देह भरवा काम कर देता है ना सजा होता हां ताम्र ध्वज लेखा बड़लो बार हां पूछ लो बबुआ से पहले पूछ पूछ ए बबुआ का बता जी दुआरा पे दूगो साधु बाबा आइल बनी और पिता श्री वचन दे देले बनी कि उ बाग के ताहर मांस खिए हैं और पिता श्री जब वचन दे देले बनी तो हमरो हामी बा एमे ताहर का विचार बनत बबुआ जैसन माता पिता के आदेश वाह जाए अभी बहुत रोल बड़ी सा लड़का कलश की माई हर एक लड़का का फर्ज अपना बाप मातारी के धर्म के रक्षा करे हमार तो जिंदगी रहुआ सबके देहल है जब राउर मन बाप पिताजी के हाँ बा तो हमरो हाँ बा अब साधु बाबा लोग के कहला के अनुसार लड़का के नहवा धोआ के बीच अंगना में बैठावल गई हाथ जोड़ के ऐसे दोनों ठेउन जोड़ना साधु बाबा लोग का परीक्षा के काम शुरू भई साधु बाबा लोग कलश की राजा पहिल का शर्त कि लड़का के जलाद ना काटे ना तारा स्वयं मर्द मेहरारू के काटे के दूसर का शर्त काटत भर में अगर तहरा तारा मेहरारू के चाहे लड़का के केहू के आंख से आंसू गिर जाई तो वो बाघ हमर मांस ना खाए जैसन आदेश आरा भीरल हाथ जोड़ लो ऐसे जब आरा भीरल श्लोक काटे खातिर तब तक लड़का के बायां आंख से लोर गिरे लगा साधु बाबा कहले कि राजा ए राजा तो लड़का आंख से ढारे पानी साधु बाबा बोले ले पानी लड़का आंख से ढारे पानी तो साधु बाबा बोले ले पानी तो झूठे बोले ले पानी राजा रानी सुन
राजा रानी